बात करथन बस्तर के। बस्तर क्षेत्र के अंतर्गत कुदाल गांव के खास पारा म लोगन मन ला आज भी पिए के पानी बर दर बदर भटके ल पड़त हे। स्थिति अतका गंभीर हो चुके हे कि लोगन मन पिए के पानी ला खरीद के पियत हे। बता देन कि हर सरकार चुनाव जीते बर नागरिक के सुविधा ला लेके लंबा चौड़ा वादा करथे, फेर नागरिक मन के हित बर अभी तक कुछु नइ करे गए हे। गांव के महिला मन की स्थिति आजादी के 70 बछर के बाद भी जस के तस बने हुए हे। 15 बछर ले चलत भाजपा के सरकार बदल तो गए हे, फेर अभी भी स्थिति जस के तस बने हुए हे। ए क्षेत्र के विधायक लखेश्वर बघेल हे, जेन बस्तर विकास प्राधिकरण के अध्यक्ष घलो हे। अब देखना ये हे कि ए महिला मन के समस्या के कब तक निराकरण करे जाही। विधानसभा के हम ग्राम कुदाल गांव में हैं। यहाँ खासपारा में पानी को लेके ग्रामीणों को बहुत समस्या है और आपको बताना चाहेंगे, यहाँ पर हैंडपंप भी है जो गर्मी में सूख जाती है, बरसात में भरपूर पानी मिलता है, लेकिन यहाँ पर गर्मियों के दिन यहाँ के लोगों का जीवन यापन करना असंभव सा हो जाता है। तो आइए जानते हैं हम। दीदी, आपका क्या नाम है? मीना ठाकुर। तो पानी का किस प्रकार से आपको क्या समस्या है? बहुत समस्या है पानी का यहाँ पे। तो आपका पानी कहाँ से मिलता है आपको? बोर से लेते हैं ना, किराए पे। किराए पे खरीद के खाते हैं। खरीद के पीते हैं। तो पानी का इस प्रकार, तो कितना रुपया मासिक? 200 रुपया देते हैं। अच्छा, सभी लोग? और सभी देते हैं। कितने लोग हैं यहाँ पर गांव में से? है ना, पूरा गांव वाले हैं। पूरा है। खरीद के चीज। हाँ। 20 से है। अच्छा, पहले पानी भरपूर मिल जाता था, अब ऐसा क्या हो गया है जो पानी नहीं मिल पा रहा? जहाँ से पानी खाते थे ना, वहीं से, क्या बोलते हैं, टंकी में डालने के लिए वो टंकी में डाल रहे वहीं का पानी को। अच्छा। तो वहाँ से मत लो बोले, वो सब कुछ सुने नहीं तो हम क्या बोलेंगे, एक बार बोले। बस्तर विधानसभा के हम ग्राम पंचायत कुदाल गांव में हैं। जैसे कि आप देख रहे थे, ग्रामीणों की समस्या पानी को लेकर है। आज आज़ादी के 70 साल के बाद भी यहाँ पर ग्रामीण पानी को तरस रहे हैं। न्यूज़ 36, मृण्मय बारोई, जगदलपुर।